गोरमाटी पुराण। ते वाट आजच पकडी। कोनी, कोनी। गोरमाटी पुराण लगाणू छे। वा, वा, वा। समाज सुधारणू छे। वा। मारो पुतो मन दगा कोनी, दूसरो पुराण काई करे? आपणो गोरमाटी पुराण, आपणो काई छे, आपणो मालूम छेनी। याडी चोटला कती आये मालूम छेनी। आपणो काई काई आपणो मालूम छे, दूसरो पुराण काई। बराबर, ई एक नंबर काम कीदे। मारो भायारो दरबार, मन लागे जोरदार। आई मारो दरबार, मारी नाव लगा पार। वारे, वारे, वारे। आई मारो दरबार, मारी नाव लगा पार। मारे भायारो दरबारा, हा। मला लागच जोरदारा। अरे भाया। अरे भाया, असो करमेलोच करणी केला समाजेम शिवार। दोई भाया भाया करन सदे चारे दुबेडा केरे तो तम दोई बार। पण अस करणी करमेलेच कन गोर समाज वर गोर वहिवाट। अरे। लगा मेलेच कन के मेलेचा। अरे। पहिलो कोण? पहिलो ना धरती ना आसमान, ना पवन ना पाणी, पाणीती ना मेघ मेळा, हा। मेघ मेळारो धज। धज धजेरो कवर, धज कवर धजेरो, कवर पाळ कवर पाळेरो, अरे। राजपाळ राजपाळेरो, बच्चा बाबा छंदेरो, हा। या दशरथ राजा दशरथ राम रहीम, राम राम लक्ष्मण, राम लक्ष्मण, राम रहीम, रहीमेरो मगध, मगधेरो जगत, जगतेरो संदर, संदरेरो सरीसुत, हा। सरीसुत कश्यप, कश्यपेरो कर्ण, कर्णेर तिडान छेडा, तिडार नातळ, जोगड, खेमड, मोरन मोटा। शाबाश। अन अरे। छेडार कोण? तू दम ले। छेडार। आपलन काबल। हा, हा। काबलेरो हिंदू, काबलेरो मुसलमान। अरे। ये जन्मेला मेरे समाजेम कन आज आवडा समाज के राम दादा। कोई नारळ ले आवा, कोई उजियारी ले आवा। कोई नारळ ले आवा, कोई उजियारी ले आवा। वारे, वारे, वारे। जशी टेमेल अनु केते संगाट पाची भाईरो वाया रे मेलो माई, मोला नामेरो छोरा, एकलो कुंवारो रे मेलो, एवढी देखतो, श्री कृष्ण भगवान, एवढी श्री कृष्ण भगवान, एवढी द्वारका पुरा झेल पर वेवाळचा, पण जशी टेमेन आतानी, होत मोला छोरा वत छेनी, बाई राबच। बाई राबरो छा, पण आता मोला छोरा काई काम करोच, काई रे? ओरे वासरे मगावाचा रे। अरे वासरे मगावाचा रे। ईद मौला छोरा कौर पाळे घरेर माई जन्म लेतानी अथान येरो नाम मखंड रेतो, मखंड रेतो ई छोरा। अशी टेमेन आतानी एवढी। हातानी गवा चरारो छ, पण गवा चरारो पण जंगलेरे माई, असे वासणीर नांदे माई गवा चरारो। गवा। मौला चोरा किदो रे विचार। जसी टेमेर माई, जसी टेमेर गवा चरारो तो पांची भाई वाया करले देश विदेश संचार कररे छा। एकलो मौला छोरा गौधन चरारो छ, एवढी द्वारका जलेम डुब्या छा। जसी टेमेर नारद आन केरो छ रे, हरे कृष्णा कलागो, तू चलो जारो छी कलागो तारो स्वा। सतवा केरो छी, 16,000 तारी पटलाणी केरो छी, ओ माई पटलाणी मने एक दकन केरो। अरे वेंडो, तू वेंडो छी काई? मना पूछे ती करो, काई काम छ? म केर घरे माई रुनी, ऊ तार सोबत लेजायची को। जसी टेमेर नारद केरे घरेन जावचा, वो तो जेरे घरेन जारो तो, ओरे घरे माई वो श्री कृष्णारो दर्शन वेरो, तारो लीला तो घणो मोटो छ को मना, भगवानेन जान पगु पड़े ते संगाती, जसी टेमेर वो तातानी ओरे सातेर माई एक परी वेती, ओर पगन पकडन रोय लाग, भगवान तू कलागो हमुन छोडन जारो छी रे, पण मन सोबत लेजो, पण मन मत छोडो। वना। हे झाड कमले फुलेची बरी आले। हे झाड कमले फुलेची बरी आले। वारे, वारे, वारे। हा। लोक घण डेंजर छे। एक बंडावर बी बीजा उगारे लोक छ। ई समाज हीच। हा? समाज हीच। अरे वेंडो, देखेलेगा देखच। हा, हा। देखेलेगा देखच आपण दोई नाटक। बराबर। देखेलेगा देखन दोई बारको ले मारच वो। हा, काम तो केवच काय गोय एवढी। हा? ए तोडा, तोडा। छोरी केरी वन, म तार सोबत आऊं भगवान कन। उंदार भगवान को वन, ए वेंडी कलागो, मार सोबत आयन काई तारो अवतार जी घणो मोटो, तारो ऋण फेडेरो छ कलागो। हा, हा। मारो अवतार वे मेरो छा, आंगेर जन्मे माई। हा। श्री विठ्ठला बनन आयवाळो छू म, जसी टेमे तम कलागो मौला मकंदर छ, ओर लार कलागो तोना आंग पिळगी बनाय छ कलागो, ओरे लार जाणू लागिये, आता मारो अवतार खतम छे राधा, तू कलागो ओरे लार जान। आंग जग उद्धार कर उंदाड़, वन आशीर्वाद छे केरो, आशीर्वाद। पण आशीर्वाद छे केरो, पण म आशीर्वाद तोन दूचू, तार सोबत रेऊचू। ये पूर्व दिके साम मारे निशाणी दे, पूर्व दिके साम जो, जत हाक मारीस म वत हाजर रेऊचू, वो छोरी केरो। वन जा। ए झाडानी मुंड फुलेती परी आयो। ए झाडानी मुंड फुलेती परी आयो। वारे, वारे, वारे। जशी ते हनु केते ना, हा। वो तो छोरान ओर सोबत करतानी। अरे। वो तो म्हणून दोन पूर्व दिखेन मेलाचा, जशी टेमेन रेख समाजे माई। हीरा, हा। हवेरी याडीनो घणी तालुक। हा। हवेरी याडी सु तालुक छ। बराबर, बराबर। हा। अरे। हवेरी याडी सु तालुक छ की। अरे, अरे, अरे। हा। काई कसब तुम्हार समाज अतरा चालू छे की तो मालूम छे। जना केरी याडी। हा। कसे केरी भुरिया वाला याडी। ए, अब क्या कोनी? हा। हा। गळो मोठो चारो बळगा, ए बोडी बाई चुलो बळगा। गळो मोठो चारो बळगा, ए बोडी बाई चुलो बळगा। काई केरी सासू? ए, घणो मोटो छ मारो बाळक, हा? ए, बोडी बाई। देव करो, दसराव करो, पण पै पामणेन घरेन बलावो, पण दारू मत परा। पागले गोदरे छोराई। आ दारू परा तो पामण घरेन आयेनी रे। हनु काई नी वो? बकरा काटे तो दारू स्वाद। अरे, समाजेम काई केगो रामराव महाराज, दारू मत पाड़ो। हा। पण दारू सीधीती छेटी जाव को। हा। पण तू तो दारूती छेरो छी। अरे, आ काके में मालूम छे तुमको? हा। आ कतरा भारी पेट रे, सवार आरती आपण एकत्र वो कतरे देखो। अरे! सवार बोटिंग बाटिंग वो एक ना आपणे। अरे, कार्यक्रम मीटे तो बोला में तो मालूम छे, आंखी में से बाहर आ गए। ए सासू केरी रे भिया बोडी बोडी। ए बोडी बोडी बोडी। आपण भजनेम बी वेळे केरे। हा, हा। जना सासू हनु केरी छ बोडी ना। हा। जना आजी काई केरी बोडी। हा। हे बोडी सुसला के लागो। अरे, अरे, अरे। तार ससरेर पग दाब लेनो। तू अजी खोड़ी मत कूटे लगाना, कूट ना होते। दिया तो एक लोटा पाणी दे देनो तो सासू संस्कार देरी। बराबर। अजी काई केरी छ? अरे। भगवान दिनो तो सोने सरीको मुंडो। ओ मुंडेती केनी मत भांडो। ये रांडे कतरा कतरा भी अतरा दिनो वर वर बोले लगी, कुटा खाए लगी। अरे वेंडो, हा। समाजेम बाई लोके एकेती एक शिचच। पहिलारी बाई लोक असी वेती की, हा। घरेर बाजू माई बाटी थेपडा थापतो तो पहिलारी चोपडावाळी बाई उठन घेत जाती। अरे नया नया बोरी आम्ही बाजू घरे माई बाटी ना रहू जारी ती याडी, पूर्ण सत्यानाश बेटी का थोडी एवढी पैपे। हो, केवढी फरक एवढी लांबी वेरी तो बाटी। अबे जमानो। अबे केवढी फरक एवढी चोडी वेरी हो। पहिलारी बाई कती ती। हा। घर कटमारो बाई, घटी चे नानकी। हा। ससरा मुचारो बाई, पेटे माई काळो। अरे, अरे, काई पहिलारी बाते, काई पहिलारी की रे। अबेरी बोली कच का? ए, जुगनी, जुगनी करत अबेरी बोली। अरे, डीजे पर बोली लागता तू त्याला नाटरी रे। हा? हा, ऊच। मोठे हा। एवढी सांगो। यो। तमार सरीकी अनपढ़ याडी, पढ़ी लिखी बोडी लियाई। यो। पढ़ी लिखी बोडी लियाई। अरे, अरे, अरे। पढ़ी लिखी बोडी लियाई। बराबर। लियाई तो लियाई, काई करी? हा। अरे, केलागो सुशीला मारो बेटा कटगो कन करी। याडी पुत्री बोडी। स्वतःनी प्रभाती उठून बाहेर आली। केरी? हा। My husband aunty what, what केली? मेरो सत्यानाश वेगा, येन कुठं भूत लागतो, डोकरी परेशानी वेली। ए सुशीला केलागो तार घरेवाळो कत छ की। वो डोकरी गोरमाटी पुत्री इंग्लिश माई खाली तो डोकरी। अजी केरी सुशीला तार घरेवाळो। My husband aunty what तो सारी जीव हलाय लगी। हा या। काला अंदर चढाय चुकलागो, लागो एन रोडे पर भूत केरी। सुशीला, एको चा तो बना लाय, तार धणी आज केरी। My husband aunty वाह, वाह कीदी। येन कुठे देव आवता करन काई कीदी याडी डोकरी, दी अगरबत्ती लातानी घसोड नाकी। घसोड वा घसोडी, येन देव आवता तरी वो अगरबत्तीरो राख आतानी चिपडेर कर नाकी छोकरी चालू। अजी मारे वाट छेनी, हे सुशीला, हाई का करी सुशीला? वाट, ती वाह, वाह करी, या मारा भगवान, येन तो जाणी आवता करन निंबे लारो पर पालो छलांग छलांग नाकी डोकरी हाते माई। ए, हनु कोनी कीदी ती डोकरी वो? अरे। अजी पूछे लगा, पूछी ये कतरा काई चिकन वालो काटो काढी, पड़ी दी छोटी लाम। हाँ। काटो काढी अजी पूछी तो। यो। My husband aunty हा, हा कीदी। हाय। ये भूत छे, कतेरो भूत लाई चिकन लिंबेर पावले झड़पी दे। डोकरी। दसी सिकी जकोण दसी पूरा भड़की हो। हाँ, तू फटाफट सदन के की असी सासू चल गई। हाँ। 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 असी याडी छ। हा, जरा छ। याडी असो करो तो करच कना। असो कसा। एकाचे घालो कोडी घालो, घेतन घालो वाटी, ना गोतो बोला माटी। एकाचे घालो कोडी घालो, घेतन घालो वाटी, ना गोतो बोला माटी। बैठो, सब।